नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मं च जिनभाषितं, संघं च शीलसम्पन्नं, रत्नत्रय नमाम्यहम्। सकल बुद्धयात वन्दना यानाच्वना। गुलि नं न्हापा जुया बिज्याःपिं दु, आः जुया बिज्याःपिं दु, व लिपा जुया बिज्याःपिं गुलि नं दु, बुद्धयापिन्त वन्दना यानाच्वना, वसपोलपिन्त। अले गुलि नं बुद्धं कना बिज्याःगु धर्मत दु, व धर्म दक्वयात नं वन्दना यानाच्वना। अथे हे शीलं सम्पन्नपिं गुलि नं दु, संघ खः, व संघयात नं वन्दना यानाच्वना। अथे हे जितः जन्म बिया बिज्याःपिं पूज्य पिता एवं माताया चरण कमलय् वन्दना यानाच्वना। गुलि नं जितः धर्म स्यना कना बिज्यानाच्वंपिं गुरुजनपिं दु, वसपोल सकलयात नं वन्दना यानाच्वना। बौद्ध धर्मय् षट्पारमिता, 10 पारमिता लगायत पालि साहित्यय् नं 20 तथा 30 पारमिताया खँ चाहिँ उल्लेख जुया वयाच्वंगु दु। अथे हे महायान तथा वज्रयान धर्मय् विशेष रूपं षट्पारमिता ला अथे हे 10 पारमिताया महिमा नापं विभिन्न कार्यस थुकियागु महत्वयात विभिन्न क्रिया, चर्या नाप नापं योग, अनुत्तर योग लिसे लिसें छ्यला नं वयाच्वंगु झीसं खने दु। थथे षट्पारमिता तथा 10 पारमितायात सूत्रबद्ध रूपं श्लोक, लयबद्ध रूपं म्ये थें हालाः न्हियान्हिथं लुमंकेगु छ्यला वयाच्वंगु नं झीसं खने दु। अले महायान व वज्रयानया कथं चाहिँ षट्पारमिता धायेबलय् खु पारमिता चाहिँ विशेष रूपं चाहिँ थन प्रयोग जुयाच्वंगु खने दु। गथे कि दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा। अथे हे थ्व हे षट्पारमितायात हानं प्यंगू पारमिता बढे यानाः 10 पारमिता जक तयातःगु खने दु। गथे कि दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, उपाय, बल व ज्ञान। थथे यानाः 10गू पारमितायात 10 पारमिता जक धयातःगु खने दु। थुपिं दक्वं बोधिसत्व चर्या खः। थथे थ्व धर्मया अभ्यास यानाः जन्म मरणया चक्रं चाहिँ छुटे जुयाः वनीगु जुयाः व पार लगे जुइगु जुयाः हे थ्व गुलि नं पारमितायात हे पारमिता जक विशेष रूपं चाहिँ छ्यला धया वयाच्वंगु खः। अले थुकिया अर्थ नं थ्व हे खः। स्वयं भगवान बुद्धं नं प्यंगू असंख्य 1 लाख कल्प जन्म कायेमाःबलय् स्वंगू असंख्य 1 लाख कल्प जक जन्म कयाः थ्व हे षट्पारमिता एवं 10 पारमिता नाप नाप 20 पारमिता वा 30 पारमिता चाहिँ पुरे याना वयाच्वंगु झीसं स्यू। अन्त्यय् वसपोल सम्यक सम्बुद्ध जुयाः जन्म कयाः महापरिनिर्वाण तक नं प्राप्त याना बिज्याये फुगु थ्व हे पारमिता पुरे नं याना हे खः। अय्सा झीसं सीके माःगु थ्व षट्पारमिता वा 10 पारमिता वा 20 पारमिता वा 30 पारमिता धयागु छु खः लय्सा ले धकाः सीकेबलय् न्हापां बुद्धं धया बिज्याःगु चतुरार्य सत्य चाहिँ झीसं दकलय् न्हापां चाहिँ थुइकेमाः। गथे कि दुःख सत्य। दुःख सत्य धयागु सायद झीसं न्यनातयागु दु। जन्म जुइगु दुःख हे खः, रोगी जुइगु दुःख हे जुल, बुढाबुढी जुइगु नं दुःख खः, यःम्ह नाप बाये मालेगु नं दुःख खः, मयःम्ह नाप ह्वने मालेगु नं दुःख खः, अन्त्यय् ला मृत्यु जुइगु तक नं दुःख हे खः। थ्व चाहिँ दुःख सत्य खःसा दुःख समुदय सत्य धयागु तृष्णाय् फसे जुइगु वा तृष्णाय् लगे जुइगुयात हे दुःख समुदय सत्य खः। थ्व उदय गय् याना जुइ धाःबलय् निगू प्रकारं जुइ, छगू काम तृष्णा, गुपति चाहिँ झीगु पञ्च इन्द्रिय धयागु मतलब कि मिखा, न्हाय्, नापं, म्हुतु ला, अले अथे हे शरीरं गुलि नं झीसं ज्या याइ, इपिं दक्वं पाखें चाहिँ अलग जुयाः च्वने मफइगु, थुके हे आसक्ति जुयाः, थुके हे लगे जुयाः चाहिँ थुके पाखें हे झीगु चित्तय् उके काम, राग, तृष्णाय् चाहिँ झीपिं भुले जुयाच्वनागु छगू चाहिँ काम तृष्णा खःसा भव तृष्णा धयागु म्वायेगु जक इच्छा यायेगु। ओहो, जि ला थ्व जन्मय् चाहिँ म्वानाच्वना, थ्व हे जिगु जन्म खः, थुके हे जिं चाहिँ सुख वैभव चाहिँ प्राप्त यायेगु खः। अथे जुयाः थुके हे जिगुपति चाहिँ इच्छा दु, जि थुके हे थःगुपति चाहिँ गुलि नं दु, मला, जीवन चाहिँ थुके चले यायेगु खः, थुके हे अस्तित्व जिगु दयाच्वनी धइगु चाहिँ इच्छा यायेगु हे भव तृष्णा खःसा विभव तृष्णा धइगु थ्व हे छगू जन्म जक खः, न्ह्यागु हे कर्म याःसां ज्यू धकाः चाहिँ भौतिक सुखय् जक जन्म ला काल। वं चाहिँ धात्थें धर्मयुक्ति, कर्मयुक्ति छुं नं खँ मथुइकुसे, मसीकुसे भौतिक सुखय् जक लिप्त जुयाः च्वनीगु अर्थात् स्वार्थीपन जक थःके दय्काच्वंगु हे विभव तृष्णा खः। अथे हे मेगु स्वंगूपति दुःख सत्य चाहिँ नि वसपोल तथागतं दुःख निरोध सत्य धकाः धयाबिज्याःगु दु। दुःख दु, दुःख उदय नं जुइ धायेबलय् दुःख समुदय नं दु। अय्सा दुःख निरोध गय् याना जुइ धकाः धयाबिज्याःबलय् चाहिँ नि तृष्णा हे मदय्केगु, तृष्णा हे मदय्का छ्वयेगु, अनासक्त मजुइगु, अले निर्वाण प्राप्त यायेगु हे थ्व दुःख निरोध सत्य खः। अले निर्वाण प्राप्त यायेबलय् नं सोपादिशेष निर्वाण, अनुपादिशेष निर्वाण झीसं प्राप्त याये फइ धकाः चाहिँ नि धयाबिज्याःगु हे दुःख निरोध सत्य खःसा, प्यंगूलय् चाहिँ नि दुःख निरोधगामिनी प्रतिपदा सत्य धकाः चाहिँ नि मध्यम मार्गया चाहिँ नि खँ धयाबिज्याःगु दु। गुके चाहिँ नि शील समाधि प्रज्ञाया खँ वइ। शीलय् थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गलय् चाहिँ नि सम्यक वचन, सम्यक कर्म, सम्यक आजीविका लाइ धाइसा, समाधि चाहिँ नि सम्यक व्यायाम, सम्यक स्मृति, सम्यक समाधि लाइ। अथे हे प्रज्ञा चाहिँ नि सम्यक दृष्टि व सम्यक संकल्प लाइ। थ्व च्यागूयात हे आर्य अष्टाङ्गिक मार्गया रूपय् कयाः चाहिँ नि थ्व शील समाधि प्रज्ञा लाकादीगु दु। आः थ्व हे आर्य अष्टाङ्गिक मार्गयात पूर्ण यायेत बोधिसत्व जुइ बुद्ध धाइपिन्सं थथे हे षट् पारमिता, 10 पारमिता नाप 20, 30 पारमिता व अन्य पारमिता चाहिँ नि पूर्ण याना वनेगु ज्या यानाच्वंगु दु। आः गथे कि शील पारमिता धयागु थ्व षट् पारमिता व 10 पारमिता स्वल धाःसा दान यायेगु नं शील हे खः। शील स्वयं शील हे जुल। अथे हे क्षान्ति, वीर्य तथा ध्यान चाहिँ नि समाधिपाखे लाइ धाःसा प्रज्ञा स्वयं प्रज्ञा हे जुल, व प्रज्ञा पारमिता हे लात। अथे हे जुयाः नाम संगीतिया मन्त्रणय् निगू श्लोकय् 10 पारमिता सम्बन्धी बुद्धं थथे आज्ञा दय्का बिज्यानाच्वंगु खने दु। दश पारमिता प्राप्तो, दश पारमिताश्रय, दश पारमिता शुद्धि, दश पारमिता नय। थुके अर्थ छु धाःसा 10 पारमिता प्राप्त। थ्व धाःगु छु धाःसा गु सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान दु, व 10 पारमिता प्राप्त जुइगु ज्ञान खः। बोधिचित्तोत्पाद यानाः 10 पारमिता प्राप्त यायेगु सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान खः। थज्याःगु 10 पारमिता प्राप्त यायेगु 10गू, अले विशेष यानाः बोधिसत्व भूमिस च्वनाः 10गू हे पारमिता पूवंकाः सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान लाभ यायेगु ज्ञान बिया बिज्याइम्ह वसपोल मञ्जुश्री नाम संगीति भगवान खः धकाः चाहिँ नि थुकेयुपति चाहिँ नि व्याख्यान यानादीगु दु खःसा 10 पारमिताश्रय धयागुपति अर्थ चाहिँ नि थज्याःगु 10 पारमिता गुलि नं दु, दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, उपाय, बल, ज्ञान। थ्व 10गू पारमिता ज्ञान पूर्ण जुइगु आश्रय व अधिष्ठान याना बिज्याम्ह ज्ञानसत्व मञ्जुश्री बोधिचित्तोत्पाद याना बिज्याम्ह 10 पारमिता हे पूवनीगु आश्रय ज्ञान नाम संगीति आश्रय खः धइगु नं कना बिज्यानातःगु दु। अथे हे 10 पारमिता शुद्धि धइगु नाम संगीति ब्वनीगु गु पुण्य 10 पारमिता पूर्ण जुया वइगु, अले 10 बोधिसत्व भूमिस च्वनाः चर्या यानाः बुद्ध कार्य याये फइगु आधार लाभ जुइगु खः। 10 पारमिता शुद्धि ज्ञान मञ्जुश्री खः। थ्व सुविशुद्ध धर्मधातु ज्ञानयागु स्वभाव नं खः धकाः चाहिँ नि थुके नाम संगीतियु श्लोकय्, दोस्रो श्लोकय् च्वयातःगु खने दु। अथे जूसा चाहिँ नि 10 पारमिता नय धइगु छु खः धाःसा, 10 पारमिता नय धइगु थज्याःगु 10 पारमिता पूर्ण जुइगु मार्ग लाभ यायेगु महायान धर्मयागु धर्मयात 10 पारमिता नय धाइगु जुयाच्वन। हानं 10 पारमिता पूर्ण यायेगु 10 बोधिसत्व भूमियागु मार्ग भेद, लक्षण, अवधि संयुक्त जूगु ज्ञानयात नं 10 पारमिता नय धाइगु वसपोलं प्रकाश याना बिज्यानातःगु दु। अथे जुयाः थ्व हे 10 पारमिता मध्ये थौं छलपोलपिन्त न्ह्यःने वीर्य पारमिता विषय कनेत्यना। जिं न्हाचः हे धयाथें थ्व 10 पारमिताय् छगू वीर्य पारमिता नं लाः, अथे षट् पारमिताय् नं थ्व वीर्य पारमिता लाः। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, उपाय, बल, ज्ञान। थ्व 10गू पारमिताय् दान, शील, क्षान्ति, वीर्य, वीर्य पारमिता धइगु चतुर्थ तहलय् चाहिँ नि लाःगु खने दु। अय्सा वीर्यया अर्थ छु खः ला धइगु झीसं सीकेमाः। थ्व वीर्य पारमिताय् वीर्यया अर्थ खः उत्साह। गुलि नं ज्या यायेगु खः, व उत्साहपूर्वक यायेगु, सोचे यानाः यायेगु, भिंगु रूपं यायेगु, सठिक रूपं यायेगु, खःगु रूपं यायेगुत थ्व उत्साह पिकयाः यायेगु हे थ्व वीर्य पारमिता खः। अथे उद्योगी जुइगु, धाइबलय् गुलि नं ज्या यायेबलय् चाहिँ उद्योगी जुइगु, व नं चाहिँ नि थ्व वीर्य पारमिता खः। अले व जक मखु, थुगु लोक दु व परलोकपिन्त तक नं हित सुख यायेगु नं वीर्य पारमिता खः धकाः चाहिँ नि धयातःगु दु। अले गुलि गुलि मन तय्‌क ज्या यायेगुत नं वीर्य पारमिता धकाः नि च्वयातःगु खने दु। धायेबलय् गुलि नं दु, झीसं ज्या याइबलय् चाहिँ एकदम मन तय्‌क व एकदम मिलय् जुइक, ठिक्क जुइक यायेगुपति नं खः। अथे आँटय् मयाइगु ज्या याःसां नं थाकुल धकाः बिचय् त्वःता वनी, गुलिस्यां नं झीसं याये यः। अथे जुयाः थ्व पूर्ण रूपं अयुपति मत्वःतिसे साहस रूपं चाहिँ नि उत पूर्ण यायेगु नं वीर्य पारमिता खः। बुद्ध स्वयं नं झीसं चाहिँ नि बुद्धयुपति जीवनय् स्वल धाःसा नं यदि वसपोलके वीर्य पारमिता वा वीर्य चाहिँ नि चर्या चाहिँ नि वसपोलं पूर्ण याःगु मखु जूसा वसपोलं धात्थें बुद्धत्व प्राप्ति याये फइगु खः धाःसा वसपोलं स्वयं वीर्य पारमिता न्हापांगु न्हापांगु न्हापालारे गुलि नं वसपोलं जन्म कया बिज्यात, व जन्मय् चाहिँ नि वसपोलं पूर्ण याना बिज्याःगु खने दु। अथे जक मखु, थःगु अन्तिमय् शाक्यमुनि जुयाः चाहिँ नि जन्म काःगु बिज्याःगु अवस्थाय् नं वसपोलं थ्व हे वीर्य पारमितायात पूर्ण याना बिज्याःगु खने दु। गथे कि वसपोलं चाहिँ नि गुलि नं दु हला, थःयुपति छेँ बुँ हला, गुलि नं दुपति आः धायेकि आः थः कलाः मचाखाचा त्वःताः चाहिँ नि गुलि नं दु वैभव त्वःताः चाहिँ नि वसपोलं चाहिँ नि वीर्यचर्या यानाः चाहिँ नि सकल सत्त्व प्राणीपिन्त हित जुइमा धयुपति व लक्ष्य तयाः चाहिँ नि वसपोलं बोधि चित्त उत्पन्न यानाः चाहिँ नि वसपोलं हला, विशेष रूपं चाहिँ नि वसपोल चाहिँ नि छेँ त्वःताः वनाः चाहिँ नि बोधि ज्ञान प्राप्त याये फुगु खः। अथे जुयाः वसपोल बुद्धं नं चाहिँ नि वीर्यचर्या चाहिँ नि पूर्ण रूपं पार याना वयाच्वंगु वा पार याना बिज्याःगु दु धयुपति चाहिँ नि झीसं सीके फु। अथे हे चाहिँ नि सागरमती परिपृक्ष धाःगु सूत्रय् नं थथे हे धयातःगु दु। यदि दान, शील, क्षान्ति जक उके जक यानाः चाहिँ नि वा उके जक गुण दुसां नं वीर्य पारमिता वा वीर्यहीन जुल धाःसा वं बोधि ज्ञान प्राप्त याये फइ मखु धकाः चाहिँ नि धयातःगु खने दु। गथे कि भगवान बुद्धं नं स्वयं नं गुलि नं दु, दान शील हला, उपिं याना बिज्याःगु हे दु ला, वसपोलं चाहिँ क्षान्ति नं तया बिज्याःगु हे दु, गुलि नं ज्या यानाच्वंगु वसपोलं याना बिज्याःगु हे दु हला, थःयुपति सुख, वैभव, ऐश्वर्य, आरामत गुलि नं वसपोलं त्वःता बिज्याःगु हे दु। तर वसपोलके यदि वीर्य मदु धइगु खःसा, वसपोलं चाहिँ नि व वीर्य पारमितायात पूर्ण मयाःगु खःसा चाहिँ नि वसपोलं चाहिँ नि बोधि ज्ञान चाहिँ नि प्राप्ति याये मफइगु जुइ। अथे जुयाः वसपोलं थःगु थुगु अन्तिमयुपति गुप्ति शाक्यमुनि बुद्ध जुयाः जन्म काःगुपति अवस्थाय् नं वसपोलं वीर्य पारमिता चाहिँ नि पूर्ण याःगु दु धयुपति चाहिँ नि खने दु। अथे जुयाः वीर्यया लागि बोधि ज्ञान प्राप्ति यायेगु छुं तःधंगु मखु धकाः नं गुलिं गुलिंलय् चाहिँ थथे धयातःगु दु। वीर्यया महत्व चाहिँ नि आः झीसं स्यू, तसकं हे यक्व दु, आपालं दु। गथे कि महायान सूत्रालंकार सूत्रय् वीर्य धइगु श्रेष्ठ रूपं नियोजित यायेगु धकाः थुके यानाः कुशल धर्म मन प्रवृत्ति जुइ। अले थ्व कुशलं उत्साह खः, थ्व कुशल हे उत्साह खः धकाः चाहिँ नं धयातःगु खने दु। अथे चाहिँ नि शान्तिदेव आचार्यं नं वीर्य हे बोधिसत्वया मूल मन्त्र खः धकाः चाहिँ नि धया बिज्यानातःगु दु। अथे हे महायान सूत्रालंकार सूत्रय् नं वीर्य चाहिँ नि विभिन्न किसिमं दु, उके मध्ये निगू रूपयुपति चाहिँ नि वीर्य दु धकाः चाहिँ नि धयातःगु दु। छगू सन्नाह वीर्य धइगु मतलब नि प्रारम्भिक वीर्य, पूर्ण रूपं गुलि ज्या सुरु यात वा आरम्भ यात, उत पूर्ण रूपं यायेगु, उत मत्वःसे यायेगु चाहिँ नि धकाः चाहिँ नि धयातःगु खःसा, मेगु 2 नम्बरय् चाहिँ नि प्रयाग वीर्य जा धयातःगु दु। व चाहिँ नि अभ्यास वा क्रियाशीलता। प्रयाग वीर्य धइगु अयुपति खः, गुप्ति चाहिँ नि यायां व चाहिँ नि मत्वःतेगु वा क्रियाशीलता रूपं उत चाहिँ नि पूर्ण हे याना त्वःतेगु चाहिँ नि थ्व प्रयाग वीर्य धकाः चाहिँ नि धयातःगु खःसा, हानं धर्म संग्रहलय् चाहिँ नि थुपिं निगू वीर्य पारमिता नाप हानं मेगु छगू वीर्य पारमिताया नं खँ उल्लेख यानातःगु दु, स्वंगू। उके मध्ये खः छगू परिनिष्ठा वीर्य। परिनिष्ठा वीर्य धइगु चाहिँ नि चरम लक्ष्य तक थः नं गुलि नं ज्या यानाच्वंगु खः, व सम्पूर्ण पूवं मवंतले ला त्वये मत्वःतेगु। धाइ मतलब कि थःयुपति ज्यान हे मरुसां नं, थःयुपति शरीर हे यदि मरय्का वःसां नं, मृत्यु तक जुल धाःसां नं व पूर्ण याना वनीगु तक नं यायेगु पारमिताया रूपय् चाहिँ नि थ्व कनातःगु खने दु। आः स्यू कि विरुद्ध पारमिता तसकं हे थाकु ला, गुलि नं दु उत्साह याये, गुलि नं बांलाःगु ज्या याये धइगु नं तसकं थाकु, उत पूर्ण याये ला झन हे थाकु दु। आः उत थाकुगु खःसां नं थयुपति थाकुलय् गुपति ज्या यानाच्वनी, गु पूर्ण यायेत तिनि उखे चाहिँ नि बाधा चाहिँ नि अवश्य वये वइ। अथे जुयाः थयुपति गु किसिमं चाहिँ नि गथेयुपति बाधा चाहिँ नि वइ धकाः चाहिँ नि शान्तिदेवं धयातःगु दु। छगू चाहिँ नि दकलय् न्हापांयुपति बाधा खः आलस्य। आलस्य धइगु छु धाःसा अल्छी चायेगु ला। धइ मतलब कि सुखपूर्वकं च्वनेगु, द्यनेगु ला, अथवा आराम जुइक च्वनेगु ला। अले मन तसकं हे, झीसं धाइ कि अप्वः जि आराम कायेबलय् चाहिँ नि तसकं न्ह्यः वल। थौं चाहिँ नि न्ह्यः वयाच्वन, थौं चाहिँ नि आराम कायेमाःगु अवस्था ला। अले तसकं हे चिकु सँ धकाः नं धाये, गुलें गुलें चिकुलाबलय् जूसा, आसिने जि भतिचा लानि धकाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि आराम काये स्वये चाहिँ नि। अथे हे तान्वःबलय् जूसा नि, अहो, त भतिचा तान्वयाच्वन। आसिने भतिचा तान्वयाच्वंबलय् जि छुं नं चाहिँ नि ज्या याये म्वाःमदयाच्वन। भतिचा जितः चाहिँ नि सने हे मास्ति मवः धकाः चाहिँ नि अयुपति अवस्थाय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि विशेष रूपं चाहिँ नि उत्साह मदय्क, वीर्य मदय्क चाहिँ नि झीपिं चाहिँ नि शिथिल जुइगु अवस्था जुइ ला। अले गुलें गुलें चाहिँ नि ज्या यानाः चाहिँ नि तसकं नये मास्ति वइ, नये मास्ति वइ धाल हे व नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि खुन्हु जुन गुलि ज्या याये माःगु खः वा ज्या यानाच्वंगु खः, व नं चाहिँ नि त्वःताः आसिने पहिला ननी नयेका ज्या लिपतय् सिधय्के धाः चाहिँ नि झीपिं चाहिँ नि त्वःता वनीगु अवस्था जुइ। अले नकतिनि जे नया, नकतिनि प्वाः त्यंक नया वया ला, आः चाहिँ नि सनिसिन म्वाःमदयाच्वन, आः चाहिँ नि मेगु ज्या चाहिँ नि लिपा याये धकाः चाहिँ नि धायेगु अवस्था नं झीसं याना वयाच्वंगु दु। थ्व चाहिँ नि छगू प्रकारयुपति आलस्य खः धकाः चाहिँ नि धयातःगु खःसा, मेगु प्रकारयुपति चाहिँ नि झीके वीर्य यायेत बाधा वइपति खः, कुत्सिता शक्ति धइपति छगू दु। थ्व चाहिँ नि गयुपति धाःसा चाहिँ शुभ कर्म, गुलि नं बांलाःगु कर्म यायेबलय् रति, हला, औद्धत्य तथा हास्यादिल मनय् यंकेगु अयुपतियात चाहिँ कुत्सिता शक्ति धकाः चाहिँ नि धयातःगु दु। अथे मेगु स्वंगू प्रकारयुपति चाहिँ छगू किसिमं चाहिँ नि वीर्य पारमितायात बाधा धइपति खः विषाद। विषाद धइपति नं अनध्यवसान रूप विनष्टता, अले क्लेशं यानाः शत्रु नाश याकेगु, वा क्लेशं यानाः चाहिँ शत्रुत चाहिँ मदय्का छ्वयेगु धकाः चाहिँ अयु विचार याकेगु, अले इमित चाहिँ त्याकेगु धइपति अयु सोच वइगु। नाप नापं सम्पत्ति जक कमय् यानाच्वनेगु, जितः थ्व सम्पत्ति जक दःसा गाः, मेगु छुं नं म्वाः धकाः चाहिँ व किसिमं चाहिँ नि विचार यायेगुपति नं छगू किसिमया वीर्य पारमिताया बाधा खः धकाः धयातःगु दु। अथे हे दु, मेगुपति खः वीर्य पारमिताया झीत वइपति बाधा धइगु आत्मवमन्यता। व धइगु छु धाःसा ज्या यायां यायां झीके छु जुइ, हीनता बोध जुइ। ओहो, थ्व यानागु ठीक जू ला? थ्व यानाः ठीक जुइ ला? थुकिं जिं छुं नं याये फइ मखु ला धइपति अयु हीनता थःके हे व दया वइगु जुयाच्वन का निष्का। अथे जुयाच्वन। अयु हीनता चाहिँ नि गुलि नं दया वल धाःसा उइत चाहिँ नि झीसं ल्वःमंकेमाः। हला, उत्साह रूपं चाहिँ नि व हीनतायात चाहिँ नि मदय्का छ्वयेमाः धकाः चाहिँ नि झीसं बिचाः यायेमाः। अथे जुयाः चाहिँ नि थ्व आत्मवमन्यता चाहिँ झीसं वय्के मज्यू। थ्व नं वीर्य पारमिताया लागि चाहिँ नि छगू किसिमं चाहिँ नि झीत बाधा खः धकाः चाहिँ नि धयातःगु खः। अथे खःसा नि वीर्य पारमिता गय् यानाः दय्केगु ला सा? वीर्य पारमिताया बाधा ला वइ हे जुल। झीसं गुलि नं उत्साह ज्या यायेबलय् चाहिँ नि झीत चाहिँ नि बिचय् बिचय् चाहिँ नि झीत चाहिँ नि अयुपति चाहिँ नि बाधा वयाः चाहिँ नि झीउपति ज्यायात पूर्ण मयाइगु जुल। गथे कि आछालपलम्सं नं सीके फु, भगवान बुद्धयात नं थन बोधि ज्ञान प्राप्ति याये धकाः चाहिँ नि वंगु अवस्थाय् विभिन्न किसिमया मारत वःगु दु। हला, वसपोलयात चाहिँ नि ध्यान च्वनाच्वंबलय् विभिन्न किसिमया मारत वयाः चाहिँ नि वसपोलया ध्यान भंग याःगु दु। धाःसा थज्याःगु अवस्थाय् चाहिँ नि भगवान बुद्धं गु आसनय् च्वना बिज्याःगु दु खः, व आसनयात त्वःता बिमज्याः वसपोलं। वसपोलयात व हे आसनय् च्वनाः चाहिँ नि व दृढ चित्त रूपं चाहिँ नि वसपोलं वीर्य चर्या यानाः व हे आसनय् च्वनाः वसपोलं बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्यात। अथे जुयाः झीसं बोधि ज्ञान प्राप्त यायेबलय् नं वीर्य पारमिता तसकं हे आवश्यक दु। अथे जुयाः चाहिँ अय्‌सा चाहिँ नि वीर्य पारमिता चाहिँ नि गय् यानाः दय्‌का यंकेगु ला, गय् यानाः वृद्धि याना यंकेगु धाइबलय् चाहिँ नि गथे यानाः सीकेमाः धाःसा थ्व संसार ला अनित्य खः, थ्व ला नित्य मखु, न्ह्याबलें परिवर्तन जुया वनाच्वनीगु पति ला। थन ला आः मृत्यु जुइगु जुयाः चाहिँ नि आः बाल्य झीपिं कालय् जुल, आः प्रौढ कालय् जुल, वृद्धावस्था धकाः वं धाइ मखु ला। अनित्य संसारं धइपिं झी न्ह्याबलें झीत गुगुं नं अवस्थाय् यंके फु धकाः नि झीसं बिचाः याये फु। अथे जुयाः न्ह्याबलें नं न्ह्यागु अवस्थाय् नं तत्पर जुयाच्वनेगु। ओहो, थ्व याये याना तइतय्, थ्व चाहिँ जिगु पूर्ण हे यायेगु धइगु अय् किसिमं चाहिँ तत्परता झीसं चाहिँ पिकाये माःगु खने दु। गथे कि झी आः गुरुजुपिन्सं विशेष रूपं स्यू, झीसं चाहिँ न्ह्यागु नं पुजा यायेबलय् हला, मचा बुइबलय्, जन्म जूबलय् निसें मृत्यु तकयागु पुजा यायेबलय् गुरुमण्डलार्चन धकाः चाहिँ धलं दइगु चलन दु न्ह्यागु हे अवस्थाय्। अले व गुरुमण्डलार्चनय् षट्पारमिताया विशेष रूपं चाहिँ व्याख्या यानातःगु खने दु। गथे कि दानं गोमय अमुनाञ्च सहितं च शीलं संवर्धनं क्षान्ति क्षुद्र पिपीलिकापनयनं वीर्ये त्रिये कोटोत्थापनं वा वीर्ये क्रियास्थापनं ध्यानं तच्छनमेककरणं प्रज्ञा सुरेखोज्ज्वला धकाः च्वयातःगुलिं चाहिँ वीर्य धइगु छु धाःसा क्रियोत्थापनं, यानि हर बखत ज्या यायेगुलिइ सुंक मच्वंसे निरन्तर रूपं न्ह्याकाच्वनेगु, उत्साह यानाच्वनेगु धकाः चाहिँ नि थ्व गुरुमण्डलार्चनय् च्वयातःगु खने दु। अथे जुयाः गुरुमण्डलार्चनय् गु षट्पारमिताया व्याख्या यानातल, वीर्य पारमिताया व्याख्या यानातःगु दु। व तसकं हे च्वछायेबहः जू। थुके नं षट्पारमिता पूर्ण यायेमाः धइगु चाहिँ झीसं खने दु। अथे हे नागार्जुनं सुरलेखया छगू सूत्र दु, उके नं वीर्य पारमिताया विषयलय् चाहिँ उल्लेख याना तया बिज्याःगु दु। गथे वीर्य पारमिता थथे जुइमाः कि गथे चाहिँ नि आः फिनातइगु झीगु वसतय् मि चाहिँ नि हतरपत्रं लाः वल वा मि लात ला, गनं छि ज्या यानाच्वंबलय् नं सायद मि ज्या यानाच्वंबलय् मि लाये। अयो हतरपत्र गुप्ति चाहिँ नि मि लाःगु अवस्थाय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि व लं गुप्ति मि च्यानाच्वंगु खः, व चाहिँ नि ला, व मि च्याय् सात ला आः झीत पुइ जुइ ला, उकिं लानाः चाहिँ झीत चाहिँ नि आः विभिन्न किसिमं चाहिँ नि आः नोक्सान जुइ। धायेबलय् हतरपत्र चाहिँ नि व लं चाहिँ नि झीसं छु त्वःताः चाहिँ नि वांछ्वइ। अथे हे त अल्छीपनायात नं स्मृति तयाः चाहिँ नि त्याग यायेमाः धकाः चाहिँ नि नागार्जुनं धया बिज्यानातःगु दु। धाःसा वीर्य पारमिता थुकिसिमं पूर्ण यायेमाः धकाः धयातःगु दु। अले मेगु चाहिँ नि हीनता बोध धयागु याये मज्यू। न्हाचः नं धाये धुन, हीनता बोध जुइ झीसं चाहिँ नि, ओ, थ्व यानाः चाहिँ पूर्ण जुइ ला, सिधइ मखु थें च्वं धकाः चाहिँ नि, अयो विचार वइ झीके, थःके। धाःसा हीनता बोध याये मज्यू। ओहो, जिं थ्व यायेबलय् आः पूर्ण जुइके याये। खः, थौं मसिधइ, आः कन्हय् सायद सिधइ ला व, कन्हय् नं मसिधइ, कंस जुइ ला, कंस मखुसा प्यन्हु जुइ ला, मला। छन्हु मखुसा कन्हय्, आः थौं मखुसा कन्हय् धाइबलय् अयो किसिमं रूपं ज्या चाहिँ नि झीसं गुप्ति यानागु खः, व त्वःते मज्यू। हीनता बोध वय्के मज्यू। व चाहिँ नि पूर्ण याये धइबलय् झीसं चाहिँ नि मतिइ तयेमाः। गथे कि आः बुद्धं ला गुलिखे जन्म ला कया बिज्याये धुंकल नि वसपोलं, हला? छगू जक जन्म मखु वसपोलं जन्म काःगु धयागु। झीसं स्वयेबलय् वसपोल चाहिँ नि आः शाक्यमुनि छकलं हे जू धकाः चाहिँ नि बिज्याया, अथे मखु। वसपोलं विभिन्न जन्म कया बिज्याःगु दु, हला? पशुपंक्षी इत्यादि जन्म कयाः चाहिँ नि वसपोलं आः तिनि वयाः चाहिँ नि थुगु बुद्ध जुयाः चाहिँ नि जन्म काःगु खः। उलि नं उके नं वसपोलं छु याना बिज्याःगु दु? थथे हे 10 पारमितात पूर्ण याना बिज्याःगु खः। अथे जुयाः लुमंकेमाः, वसपोलं गथे बुद्ध जन्म जुया बिज्याःबलय् थथे पारमिता पूर्ण यानाः जक वसपोल बुद्ध जूगु खनेमाः खः धकाः चाहिँ नि झीसं लुमंकेमाः। उकिं यानाः नं झीके चाहिँ छु जुइ? वीर्य पारमिता पूर्ण यायेगु उत्साह जुइ। अले मेगु दु, थःत ला विभिन्न किसिमं चाहिँ विघ्न बाधा वइगु यायेबलय् चाहिँ नि झीसं छु यायेमाल धाःसा उकियापट्टि चाहिँ नि प्रहार यायेमास्ति, उकियापट्टि चाहिँ नि झीसं चाहिँ उकियापट्टि छु जवाफ बीमास्ति। अयो यायेबलय् चाहिँ नि अयोपट्टि मयायेगु, उत चाहिँ नि झीसं चाहिँ नि नियन्त्रण तयेगु, हला। अले गुलि गुलि आः थःत अकुशल कर्म यायेबलय् ला स्याये मास्ति धइपट्टि अयोपट्टि नं विचार वइ। अयो नं मयायेगु, हला। धन सम्पत्ति, हला, गुलि नं दु, व धन सम्पत्ति जितः जक दःसा ज्यू, हला। जिं चाहिँ नि उकिं चाहिँ नि छुं न छुं ज्या याये वा अयोपट्टि उकिं यानाः चाहिँ नि जिके छुं थः चाहिँ नि सुख, आराम रूपं चाहिँ नि च्वने धइपट्टि चाहिँ नि अयो नं विचार वइ। अयो भावना चाहिँ नि मवय्केगु। अले कुशल भावना जक जागृति यायेगु धकाः चाहिँ नि अयोपट्टि विचार झीसं यायेमाः। गथे कि भद्रचर्य प्रणिधान धइपट्टि चाहिँ नि झीथाय् दु, हला, तसकं हे बांलाःपट्टि व श्लोक झीथाय् न्हियान्हिथं चाहिँ नि थ्व भद्रचर्य प्रणिधान ब्वनेगु चलन दु। उकिं नं क्षितिगर्भ बोधिसत्वं नरकय् वनाः परित यायेगु, प्रणिधान यायेगु धकाः धयातःगु दु। नरकय् थ्यंक व क्षितिगर्भ बोधिसत्व चाहिँ नि अन बिज्यानाः चाहिँ नि धायेबलय् इमित चाहिँ नि तरे यायेगु, इमित चाहिँ नि भिंगु थासय् हयेगु धइगु प्रणिधान चाहिँ नि छुकिं याये फु धाःसा वीर्य पारमिता दयाः जक खः। आखिर अथे जुयाः वीर्य पारमिता अत्यन्त हे महत्त्वपूर्ण, थ्व चर्यालय् याये माःगु खः। अथे वीर्य पारमिता अभ्यास यायेत प्यता खँयात चाहिँ नि विशेष रूपं चाहिँ नि ध्यान तयेमाः धकाः धयातःगु दु। व चाहिँ नि छु धाःसा लगातार रूपं चाहिँ नि प्रयास याना हे च्वनेगु। न्हाचः नं धयाधुन, झीसं चाहिँ नि गुलि नं याःगु पति ज्या खः, उत चाहिँ नि त्वःते मज्यू, उत चाहिँ नि दिके मज्यू, यानाच्वनेमाः। हला, गुबलय् यायेगु खः, गुबलय् मयायेगु धकाः चाहिँ नि व त्वःते मज्यू। हला, गुबलय् यात, गुबलय् मयात, व नं अय् पति झीसं याये मज्यू। अले थ्व नं एकदम, थ्व ज्या ज्या यायां यायां गुबलें गुबलें दिक्क चाय्, व दिक्क नं चाये मज्यू धकाः चाहिँ नि धयातःगु दु। अले मेगु छु, थःगु शारीरिक व मानसिक फक्व यायेमाःगु यायेगु। हला, शारीरिक रूपं नं यायेगु, मानसिक रूपं नं फक्व व पूर्ण यायेगु। अले झीपिं चाहिँ नि गुलें गुलें थाय् ज्या यायां यायां चाहिँ थाकय् जुइ हला, याये मास्ति मवइ, वाक्क दिक्क चाय्, अले व जोस जाँगर हे मदयाच्वनी। अय् अवस्थाय् थ्व पतिले नं झीसं छु पिया धाःसा नि खुसी जुयाः, एकदमै प्रफुल्ल जुयाः चाहिँ नि थः नं यानाच्वंगु ज्या खः, व चाहिँ नि पूर्ण याके फय्केमाः हला। आः थौंकन्हय् हे परिवेशय् स्वल धाःसा झीथाय् चाहिँ नि आः विश्वभरय् चाहिँ नि कोरोनाया रूपय् चाहिँ नि महामारी फैले जुयाच्वंगु दु। आः थौंकन्हय् अवस्थाय् आः गुलि नं झीत सेवा यानाच्वंपिं डाक्टर, नर्स दु वा अन्य विभिन्न स्वयंसेवकपिं दु। इमिसं ला छु धाःसा व हे वीर्यचर्या यानाच्वंगु दु धकाः चाहिँ नि झीसं सीके फय्केमाः। छाय्धाःसा इपिं यदि चाहिँ नि मरु धयागु खःसा, इमिसं मस्वः धयागु खःसा, गु कोरोनाया पति महामारीं चाहिँ नि झीत चाहिँ नि थुलि समस्या वयाच्वन ला, गुलि मनूत मदयाच्वंगु दु, थ्वसिनं अप्वः मदयागु पति अवस्था जुइ। धायेबलय् इपिं सेवा याःपिं नं छु वीर्यचर्या यानाच्वंपिं खः धकाः चाहिँ नि झीसं सीकेमाः ला। थ्व नं चाहिँ नि वीर्य पारमिता पूर्ण यायेत झीसं उत्साह पिकायेगु पति छगू तग्मि खः। आः मेगु छु, कुशल कर्म चाहिँ नि करबरं मखु, रहरं हे यायेमाः ला। झी नं गुलि नं बांलाःगु पति कुशल कर्म चाहिँ नि करबरं याये मज्यू झीसं हला। थ्व या का, थ्व चाहिँ नि झीसं आः न्हापांनिसें यानावयाच्वंगु खः, थ्व गुथिगाना खः, थ्व धर्मया ज्या खः, पाठ याकेगु ज्या खः, दान यायेगु ज्या जक नि करबरं याये मज्यू। मनंनिसें यायेमाः थ्व, रहरं यायेमाः झीसं हला। थ्व चाहिँ नि छु धाःसा तःधंगु सुखया लागि चाहिँ नि चिधंगु सुख चाहिँ नि झीसं त्याग यायेमाः धकाः चाहिँ नि व बिचाः यायेमाः। अले बुद्ध प्राप्त यायेत, बोधिचर्या यायेत वःगु दुःख चाहिँ नि झीसं छु धाःसा न्हिला न्हिला सह याये फय्केमाः हला। अथे जुल धाःसा नि झीसं वीर्य पारमितात पूर्ण याये फइ। आः थथे हे वीर्य पारमिताया पति विशेष रूपं चाहिँ नि विभिन्न ग्रन्थय् चाहिँ नि धयातःगुलिं हानं छकः नाम संगीतिइ चाहिँ नि वीर्य पारमिताया व्याख्या यानातःगु दु, उके छकः झीसं दुवाले। नाम संगीतिया पति गुपति श्लोकय् चाहिँ नि वज्रधातु महामण्डल ज्ञान गाथाया पति 14 पति ले नवौं श्लोकय् चाहिँ नि व विशेष रूपं चाहिँ नि वीर्य पारमिता गथे यानाः चाहिँ नि पिकाये फइ धकाः चाहिँ नि च्वयातःगु थन दु। थुके श्लोकय् दु, महादानपतिश्रेष्ठो महाशीलधरोऽग्रणी महाक्षान्तिधरो धीरो महावीर्य पराक्रम धकाः चाहिँ नि थ्व नाम संगीति गाथाय् चाहिँ नि च्वयातःगु दु। आः थुके अर्थ छु धाःसा महावीर्य पराक्रम धइगु छु खः धाःसा फुक्कं गुलि नं लौकिक दु नि हला, झीसं चाहिँ पिने खनाच्वनागु लौकिक वस्तुत दु, लौकिक आः झीसं चाहिँ परिवारत दु हला, थुपिं दक्वं चाहिँ नि व मेगु छु दु, लोकोत्तर, लोकोत्तर धइगु पति थ्व जक हे मखु, जीवन व जगतया पतिले चाहिँ पिने नं दु। धाइगु मतलब झीगु पति गु जीवनय् झीसं खनाच्वनागु व जक हे झीगु पति जीवन नं मखु। थ्वस्यां नि पिने नं झीसं खने दु। गथे कि खू लोक दु, देव, दैत्य, मनुष्य, नरक, तिर्यक, प्रेत। व खुगू गु लोक खः, उकिया पति गुलि नं दु, व लोकपिन्त नं लोकोत्तर रूपय् कुशल मूल परिपूर्ण यायेत तःधंगु उत्साह पिकयाः वीर्य पारमिता पूवंकेत पराक्रम जुइगु नापं ऋद्धि सिद्धि दुम्ह, अले अथे हे बिया बिज्याइम्ह पति मञ्जुश्री खः धकाः चाहिँ नि व वीर्य पारमिता दुम्ह पति मञ्जुश्रीया पति विशेष रूपय् चाहिँ अन चाहिँ नि बयान यानातःगु खने दु। अले वसपोल मञ्जुश्री मात्र वीर्य जक मखु, महावीर्य ला अति हे अविच्छिन्न रूपं बोधिचित्त उत्पन्न यानाः उत्साह पिकयाच्वंगु दु धकाः नं थ्व गुपति नाम संगीति श्लोकं चाहिँ नि च्वयातःगु दु। हला, थ्व नाम संगीति श्लोकं चाहिँ नि वीर्य पारमिता चाहिँ नि पूर्ण यायेमाः व उत्साह दुम्ह पति वसपोल चाहिँ नि महामञ्जुश्री खः धकाः चाहिँ नि धयातःगु खने दु। अथे हे झीसं सीके फु, झीपिं मदये धुंकाः चाहिँ नि दुर्गति मलायेमा धकाः झीसं दुर्गति परिशोधनी धारणी ब्वनीगु चलन दु। अले व दुर्गति परिशोधनी धारणी छुके धाःसा दुर्गति परिशोधनी तन्त्रय् नं चाहिँ नि वीर्य पारमिता विषयलय् विशेष रूपं चाहिँ नि उल्लेख यानातःगु खने दु। व तन्त्रय् चाहिँ नि विशेष यानाः चाहिँ नि षट् पारमिता श्लोकतय् वीर्य पारमिता चाहिँ नि थथे जुइमाः वा थथे खः धकाः चाहिँ नि उल्लेख यानातःगु। गथे कि गय् श्लोक रूपं वइ धाःसा नि उके ओम सर्ववित्त महावज्रोद्भव वीर्य पारमिता पूजयित्रां धकाः चाहिँ नि वइ। अथे हे ओम सर्ववित्त संसार परित्यागा अनुत्तर महावीर्य पारमिता पूजां मेघ समुद्र स्फोटन समये हुं धकाः चाहिँ थ्व मन्त्र चाहिँ विभिन्न रूपं चाहिँ अन छ्यला वयाच्वंगु खने दु। व धइगु छु धाःसा मृत्यु जुयावनीबलय् ला न्ह्यागु कर्म जुइमाः ला, वं चाहिँ भिंगु कर्म नं यानावनी, मभिंगु कर्म नं यानावनी। न्ह्यागु जूसां नं चाहिँ वं यानावंगुपति व कर्मयापति फल चाहिँ उकिं द्वारा चाहिँ व अगति मलायेमा, सुगति हे लायेमा धकाः चाहिँ कामना यायेगु खः। गथे कि दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, उपाय, बल, ज्ञान चाहिँ प्राप्त जुइमा धकाः, उइत लायेमा धकाः चाहिँ कामना यायेबलय् वीर्य पारमिता नं लायेमा धकाः चाहिँ न्हाचः श्लोकं धयाच्वंगु खः। अले व वीर्य पारमिता जक मखु, अझ महावीर्य पारमिता चर्या याःगु पुण्यस उत चाहिँ प्राप्त जुयाः अन्तराभवय् चाहिँ मलाना चाहिँ मलायेमा। व चाहिँ ला अय्‌थाय् चाहिँ च्वनाः हानं दुःख मसीमा ला। छगू ला झीपिं थःयुपति योनिइ जुयाः चाहिँ नं दुःख काये धाइ खःसा मेगु अन्तराभवय् च्वनाः नं व जन्म काये मफयाः चाहिँ अय् अवस्थाय् नं चाहिँ व याकनं हे हाकनं फुसा ला मनुष्य योनि हे हानं भिंगु कुलय् जन्म काये दयेमा, अले बोधिसत्व चर्या याये फयेमा, अले अन्त्यय् अनुत्तर सम्यक सम्बुद्ध फल तक नं प्राप्त याये फयेमा धकाः चाहिँ थ्व श्लोकं चाहिँ पुण्य परिणाम नं याइगु खः ला। अथे हे हानं दु, बोधिचर्यावतारय् नं वीर्य पारमितायुपति खँ विभिन्न रूपं चाहिँ थन कना तया वयातःगु खने दु। गथे कि बौद्ध शास्त्रय् साधकं खुसि पार यायेगु धइम्ह ला खुसि दु। व खुसि पार यायेगु खःसा गु बाँध दय्‌किनि ला, झीसं चाहिँ पुल दय्‌कि वा बाँध चाहिँ असिं यायेमाः वा खुसित चाहिँ मेथाय् छ्वयेमाल, अले तिनि झीपिं खुसि पार याये फइ, मखु धइगु खःसा पुल दय्‌केमाल ला। अय् अवस्थाय् बाँध दय्‌केमाःगु थासय् खुसि फाया छ्वया ला बीगु हे छगू किसिमं नि वीर्य पारमिता खः। व नं वीर्य पारमिता उत्साह यायेगु खः धकाः चाहिँ धयातःगु खने दु। अले गुकिया लागि चाहिँ निगू प्रकारं अभ्यास यायेमाः धकाः चाहिँ थ्व बोधिसत्व चर्यावतारय् चाहिँ कनातःगु दु। अले गुगु चाहिँ निरन्तर व दीर्घकालीन अभ्यासं जक सम्भव जुइ धकाः नं चाहिँ थुके चाहिँ कनातःगु दु। उकिया लागि छु माः धकाः धाःबलय् चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ पुण्य सम्भार। पुण्य सम्भार धइगु दान, क्षान्ति तथा ध्यान चाहिँ थ्व छु खः? पुण्य सम्भार खः। व दान याःम्हपति जुइ, व क्षान्ति च्वनाच्वंम्हपति, व ध्यान यदि पूर्ण यात जूसा वं चाहिँ पुण्य सम्भार प्राप्त जुइ धकाः धयातःगु खःसा ज्ञान सम्भार धइगु प्रज्ञा लाभ जुइगु। दकलय् अझै महत्त्वपूर्ण ला थ्व ज्ञान सम्भार हे खः, प्रज्ञा हे लाभ जुइगुपति थ्व। थ्व निगुलिं पूरा यात ला नि अले उत्साह अथवा शक्ति अपेक्षा यायेगु झीसं जुइ। अले निरन्तर साधनाय् चाहिँ लगे जुइ फइ, व जुइगु नं जुइ। अले थ्वयात हे वीर्य धकाः चाहिँ थन धयातःगु खने दु बोधिचर्यावतारय्। अथे जुयाः बिना वीर्यं चाहिँ पुण्य सम्भार व ज्ञान सम्भार प्राप्त याये फइ मखु धायेबलय् वीर्यया लागि नं थन स्वयाबिज्याहुँ, झीसं लुमंका तये फुगु चाहिँ वीर्य पारमिता पूर्ण यायेगु खःसा पुण्य सम्भार व ज्ञान सम्भार ला माः हे माः। अले पुण्य सम्भार व ज्ञान सम्भारत पूर्ण यायेगु खःसा हानं वीर्य हे माः। वीर्य मदय्‌कं चाहिँ पुण्य सम्भार व ज्ञान सम्भार प्राप्त याये फइ मखु। उकिया लागि उत्साह माल, बल माल, शक्ति माल, सामर्थ्य माल, मन माल। व छुकिं याइ? वीर्य पारमितां जक, वीर्यं जक धकाः चाहिँ च्वयातःगु खने दु। आः मेगु दु बोधिचर्यावतारय् चाहिँ विशेष यानाः चाहिँ सप्तम परिच्छेदय् चाहिँ शान्तिदेवं वीर्य पारमितायुपति 75 वटा, छगू जक मखु, वीर्य पारमिता धइगु थुथु किसिमं यात ला चाहिँ थ्व वीर्य पारमिता जुइ, थइथु किसिमं यायेमाः धकाः शान्तिदेवं 75 वटा श्लोक चाहिँ वसपोलं च्वया बिज्यातःगु खने दु। अले उत चाहिँ ध्वाथुइक चाहिँ झीसं उकेत नं श्लोकबद्ध रूपं चाहिँ वसपोलं धया बिज्यानातःगु खने दु। गुकेयात जिं थन छलपोलपिन्त ला, छुं नं मखुसां चाहिँ 10, 12 ति छलपोलपिन्त श्लोकयुपति चाहिँ थन खँ चाहिँ छलपोलपिन्त कनेत्यना। थुके श्लोकं नं वीर्य पारमिता चाहिँ पूर्ण यायेमाः धयुपति चाहिँ थन खने दु। ला थुके द्वारा नं छुं चाहिँ झीसं चाहिँ विशेष रूपं चाहिँ थुइके फइ। दकलय् न्हापांयुपति प्रथम श्लोकय् चाहिँ थुकिसिमं च्वयातःगु दु संस्कृतं। एवं क्षमो भजेदुह्य वीर्यवृद्धि यतः स्थिता, न हि वीर्यं विना पुण्यं यथा वायु विना गति धकाः दकलय् न्हापांगु श्लोकय् थथे यानाः च्वया बिज्यातःगु दु। आः थुके अर्थ गथे खः धाःसा, वीर्य धइगु थथे यानाः चाहिँ आरम्भ यायेमाः कि थुगु कथं कि उके बोधि स्थित जुयाच्वनेमाः। बोधि नं स्थित जुइमाः। वीर्य ला वीर्य खः ला, यात धकाः तिनि बांमलाः नं यात धकाः तिनि चाहिँ आरम्भ ला याये ज्यू। तर सामर्थ्य आरम्भ याये ज्या धइगु तिनि गथे जुइमाः, बांलाःगु जुइमाः, भिंगु जुइमाः, अथे जुयाः चाहिँ वीर्य आरम्भ यायेबलय् उके चाहिँ बोधि स्थित जुइमाः। बोधि स्थित जुयाच्वंगुपति जुल धाःसा जक व सठिक रूपं खःगुपति चाहिँ वीर्य जुइ धकाः चाहिँ धयातःगु। गथे कि वायु धइ मतलब फय् बिना गति दइ मखु नि। फय् मवय्कं ला गति वने फइ मखु, वने फइ मखु, झीपिं न्ह्यचले फइ मखु। अथे हे वीर्य बिना चाहिँ पुण्य दइ मखु धकाः चाहिँ धयातःगु। धायेला पुण्य यायेगु लागि छु माल धाःसा वीर्य हे माः धकाः चाहिँ वसपोल शान्ति देवाचार्यं थःगु बोधिसत्वचर्याय् चाहिँ वीर्य पारमिता विषयलय् न्हापांगु श्लोकय् थथे च्वयातःगु खने दु। अथे हानं मेगु प्यंगू श्लोकयुपति छगू नं थन जिं छलपोलपिन्त कनेत्यना। व प्यंगूगु श्लोकय् थथे यानाः च्वयातःगु दु। क्लेशा वागुरिका घात प्रविष्टो जन्म वागुरां किमध्यापि न जानासि मृत्यो वर्धनमागत धकाः चाहिँ चतुर्थ श्लोकय् च्वयातःगु दु। अले उके अर्थ थथे खः, यदि क्लेशरूपी कष्टिया गन्ध ला, गथे धाःसा क्लेशरूपी झीके चाहिँ चित्तय् चाहिँ क्लेश दयाः चाहिँ, अब चाहिँ कष्टियुपति गन्ध ला, कष्टि चाहिँ गइ बास वइ ला, गुलि सा, उके गन्ध सीकाः नं ला, व सागु सीकाः नं जन्म जालय् चाहिँ फसे जुयाः, धइ मतलब कष्टि धकाः हे चाहिँ झीगु जन्म चाहिँ जीवन खः धकाः चाहिँ व जन्म जालय् फसे जुयाः हाकनं मृत्यु तक वल धाःसा नं छं आः तक थ्व खँ मथू ला धकाः चाहिँ व धयातःगु दु। व धाःगु मतलब छु धाःसा थ्व शाब्दिक अर्थ थुकिं धयातःगु चाहिँ उत्साह यानि धकाः धयातःगु ला। गथे चाहिँ कष्टिया रूपय् चाहिँ च्वनाच्वंगु जीवन चाहिँ थ्व हे चाहिँ छं चाहिँ सुख खः धकाः च्वनी हं। तर व मखु नि, छं चाहिँ अथे जुयाः चाहिँ दुःख धयागु सीकि, जीवन धयागु दुःखया भवसागर खः धकाः चाहिँ सीकि, अकिं उत्साह या, छं नं बोधिसत्वचर्या या धकाः चाहिँ थ्व प्यंगूगु श्लोकय् च्वयातःगु खने दु। अथे हानं 14गू श्लोकय्, मनुष्यं नावमासाद्य तरं दुःखं महानदीं मुदकालो न निद्राया इयं नौ दुर्लभा पुनः धकाः चाहिँ धयातःगु खने दु। अले थ्व 14गू श्लोकय् छु धयातःगु खने दु धाःसा, मानव जन्मरूपी ला, झीत थ्व मनुष्य जन्म दु। थ्व मनुष्य जन्मरूपी डुंगायात प्राप्त यानाः दुःखरूपी ला, खला मनुष्य जन्म धइगु नं दुःख खः थ्व। थ्व दुःखरूपी चाहिँ गुपति मनुष्य जन्म खः, उकेयु महानदीयात चाहिँ पार या धकाः चाहिँ धयातःगु खने दु। अथे जुयाः हे मूर्ख, थ्व द्यनेगु अवस्था मखु, आः छ द्यनाच्वनेगु अवस्था मखु नि, मनुष्य जुयाः जन्म कायेगु धायेगु नं छन्त चाहिँ सुख धकाः च्वनी। अथे जुयाः चाहिँ हे मूर्ख, थ्व द्यनेगु अवस्था मखु। थज्याःगु डुंगा हाकनं दुर्लभ खः थ्व। थ्व दुर्लभ गुपति डुंगायात छं बांलाक थुइकि, थ्व डुंगाय् चाहिँ च्वनावनेगु सय्‌कि धकाः चाहिँ उके च्वयातःगु खने दु। अथे हे हानं श्लोक ला 17गू, 18गू व 19गूलय् नं थुकिसिमं चाहिँ धयातःगु खने दु। नैव वसाद कर्तव्य कुतो मे बोधिरित्यत यस्मात् तथागतं सव्य सत्यवादिदमुक्तवान्। अथे हे हानं ते प्यानसनं दंस मसका मक्षिका कृमयस्तथा यैरुत्साहवंसात प्राप्ता दुरूपा बोधिरुत्तमा। हानं मेगु दु, किमुताहं नरो जात्या शक्तो ज्ञातुं हिताहितं सर्वज्ञ नित्यनुत्सर्गो धि किं नाप्तुयामहं। धायेबलय् 17, 18, 19, 17गू, 18गू, 19गू श्लोकं चाहिँ थुके अर्थ थुकिसिमं चाहिँ आख्यान यानातःगु दु, व्याख्या यानातःगु दु। जि असक्षमति खः, जितः बोधि गय् यानाः प्राप्त जुइ ला साला। थ्व सोच, थ्व विचार तयेगुलिं नं जिं विषाद याये मखु जिं। छाय्धाःसा सत्यवादी तथागतं नं सत्य धाःगु दु कि पूर्वजन्मय् न्हापा न्हापा दंश धइपिं विभिन्न किसिमपिं न्याइपिं ला, गथे कि सर्प दु, कंगलिपिं हे दु, अन्य विभिन्न न्याइपिं कीचात मसक अथे सी कुसि विभिन्न चिचिधंगःपिं मेपिं मक्षिका चलः ला इत्यादि मेपिं गुलि नं दु हितुनिपिं तथा झीगुपति शरीरय् नं दइपिं किम ला धाइ मतलब कि किमित ला कीट ला आदि जुयाः नं इमिसं नं उत्साहपूर्वकं अभ्यास यानाः अय्‌पिन्त दुष्प्रयाय उत्तम बोधि प्राप्त याःगु दु धकाः चाहिँ नि धायेला इमित मदय्‌का छ्वःगु दु धकाः चाहिँ नि झीसं बिचाः यायेगु नं छगू वीर्य खः धकाः धयातःगु खःसा जिगु ला छुं धाये ला, जिगु ला छु धाये? जि ला जन्मनिसें मृत्यु तक नं थ्व हे मनुष्य जन्म हे खः। थःगु हित अहित ला थूगु जुल। तथागतया निंतिं बिना परित्याग यानाः अभ्यासं जिं बोधि ज्ञान लाभ छाय् मयाये धकाः चाहिँ नि थ्व बिचाः यायेगु नं छगू उत्साह खः, छगू वीर्य खः धकाः चाहिँ नि थुके च्वयातःगु खने दु। अथे हे हानं 25औं श्लोकय् आदौ शाकादिदाने अपि नियोजयति नायकः तत्करोति क्रमात् पश्चाद्यस्त्वं मांसान्यपि त्यजेत् धकाः थ्व श्लोकं धयातःगु दु। थ्व श्लोकय् छु धयातःगु खः धाःसा, भगवान तथागतं न्हापा धयाथें गुप्ति थःयाके दुगु विभिन्न नयेगु त्वनेगु हला, चिधंगु वस्तु खः थुपिं धइगु नयेगु त्वनेगु, अथे हे धनद्रव्य हला, व नं छुं हे मखु त, धनद्रव्य धइगु नं। थ्व वस्तुनिसें गुलि नं दुगु व वसपोलं चाहिँ दकलय् न्हापां छु दान यायेगु सुरु यानागु खः वसपोलं। पहिला चिचिधंगुपाखें चाहिँ थःके दुगुपाखें चाहिँ गु दान सुरु याना हल। लिपा बिस्तारं बिस्तारं थःम्हं थःके थथे तक दान याये फुगु अवस्था वल कि वसपोलं थःके दुगु ला हि तक नं वसपोलं दान याये फय्का बिज्यात। अथे जुयाः दान थुकिसिमं यायेमाः कि चिधंगुनिसें तःधंगु तक यायेमाः, अले उकिया लागि छु यायेमाः? वीर्य माः, उत्साह माः धकाः चाहिँ धयातःगु दु। अथे हे 35औं श्लोकय् नं थथे धयातःगु दु, गुणा मयार्जनीस्यास बहवः स्वपरात्मनो तत्रैकैव गुणाभ्यासो भवेत्कल्पार्णवेन वा धकाः चाहिँ 35औं श्लोकय् धयातःगु दु। अले थ्व 35औं श्लोकय् छु धयातःगु धाःसा, जिं थःयात व मेपिं प्राणीयात अपार गुणया ला आर्जन याये। धायेगु मतलब जिं थःत नं चाहिँ उद्धार यायेगु खःसा, यदि मेपिं प्राणीपिन्त नं उद्धार यायेगु खःसा अपार गुण चाहिँ जिं आर्जन याये मानि। व आर्जन याये। अले गुकी छगू छगू गुणया अभ्यास अनन्त कल्प तक जुइ कि मजुइ धकाः चाहिँ वं बिचाः यायेगु जुइ। धायेबलय् थन थ्व अभ्यास यायेबलय् चाहिँ जि अनन्त कल्प तक वं लगे याइ। अनन्त कल्प तक जिं चाहिँ थ्व साधना याये माली। तर जिं थ्व साधना चाहिँ त्वःते मखु धकाः चाहिँ वीर्य पारमिता पूर्ण यायेगु छगू खँ थुके च्वयातःगु दु। अथे हे 48औं श्लोकय् नं जन्मान्तरे अपि सो अभ्यास पापा दुःखञ्च वर्धते अन्यच्च कार्यकालं च हीनं तच्च न साधितम्। न्ह्यागु नं कार्य आरम्भ याये धुंकाः त्वःतेगुलय् चाहिँ न्यागू किसिमया दोष दयाच्वनी। थ्व थुकिं धयाच्वंगु दु। गथे कि दकलय् न्हापांगु दोष छु दयाच्वनी? त्वःता वइगु मेगु गुप्ति ज्या दु ला, न्हापाया जन्मय् नं तक नं त्वःता वल का। वा न्ह्यः थ्व हे जन्मय् जूसां नं झीसं छुं ज्या त्वःता वल धाःसा हानं व हे ज्या याये माली हं छु। छु ज्या चाहिँ झीसं मयाः जा धयाच्वनी, हानं व हे ज्या याये माली हं। अथे जुयाः चाहिँ गुलि नं ज्या यानागु खः नि, व ज्या चाहिँ पूर्ण याये स्व धकाः चाहिँ थुकिं छगू धयातःगु खःसा मेगुलिं चाहिँ पापं दुःख जक हे वृद्धि जुइ। यदि पाप याःगु खःसा दुःख जक वृद्धि जुइ, थुकिं सुख जुइ मखु धकाः धयातःगु दु। अले मेगु 3 नम्बरय् चाहिँ छगू मसिधय्कं मेगु चाहिँ याये मते। छगू निं सिधय्के पूर्ण या। अले तिनि मेगु सुरु यात धाःसा पहिले न्हापायागु नं सिधइ, लिपाया नं सिधयावनी धकाः चाहिँ धयातःगु दु। अले मेगु प्यंगू नम्बरय् ज्या यानावंगु समय व्यर्थ वनेगु जुल। गथे कि यदि चाहिँ झीसं ज्या यानावनीगु ज्या चाहिँ सुरु यानागु खः, व ज्या चाहिँ झीसं पूर्ण मयाःगु खःसा व समय बर्बाद जुल झीसं। हला, पूर्ण नं मजुल, समय नं बर्बाद जुल, अथे नं याये मज्यू धकाः चाहिँ धयातःगु दु। अले हानं मेगु छगू दु, यानागु ज्या सम्पादन जुइ मखु जुल, धायेबलय् पूर्ण हे जुइ मखु जुल, व नं सम्पादन हे जुइ मखु जुल। गन थाय् लाक खः, गनं यायेमाःगु खः, सुरु यायेमाःगु खः, व अन्त यायेमाःगु खः, व नं जुइ मखु जुल। गन थाय् लाक मिले यायेमाःगु खः, व नं जुइ मखु जुल। धायेबलय् थ्व श्लोकं नं थ्व न्यागू चाहिँ दोषयात झीसं चाहिँ वीर्य उत्साह तयाः चाहिँ पूर्ण यायेमाः धकाः चाहिँ धयातःगु खने दु। अथे हे हानं श्लोक 71य् हला, 71 श्लोकय् चाहिँ थथे धयातःगु दु। तस्मात् दुस्सङ्गे सर्पे यथोत्तिष्ठति सत्वरं निद्रालस्यागमे यद्वत् प्रतिकुर्वीत सत्वरम्। गथे कि सुं आः झीपिं सुंक च्वनाः नं थथे फ्यतुनाच्वनागु दु ला। अथे अय्‌ति अवस्थाय् चाहिँ यदि छम्ह सर्प चाहिँ झीगु मुलय् लात ला चाहिँ गथे जुइ ला? झीपिं हटपट चाहिँ झीपिं दनावनी स्वइ ला। झीपिं चाहिँ न्हाचः न्हाचः धाइथें व छगू मि नं लात धाःसा ला झीपिं हटर पिटर चाहिँ व मित चाहिँ स्याये स्वइ वा लं हे त्वःता छ्वये स्वइ। अथे चाहिँ सर्प छम्ह नं मुलय् लात धाःसा चाहिँ झी हटर पटर झी ग्यानाः चाहिँ वा व सर्पयात चाहिँ ग्यानाः मदय्‌का छ्वये उत चाहिँ वांछ्वये स्वइ। अथे हे निद्रा व आलस्य धायेबलय् द्यनीगु ला, व थ्व द्यनीगु नं साप हे मज्यू, यक्व द्यनीगु नं मज्यू झीसं। व द्यनीगु नं व आलस्य जुयाः चाहिँ झीसं छुं नं ज्या नं पूर्ण मयायेगु ति, उकियात नं झीसं प्रतिकार यायेमाः धकाः चाहिँ थ्व श्लोकं धयातःगु खने दु। अथे हे तुं मेगु श्लोक 75य् चाहिँ थुकिसिमं धयातःगु दु। यथैव तुलकं वायोर्गमनागमने वशं यथोत्साहवशं या या वृत्तिश्चैव समुर्ध्यात। गथे विशेष रूपमा वायु चाहिँ नि थःगु गति नं चाहिँ नि फय् वल धाःसा नि कपाय् चाहिँ नि, हला, अन थन जुइक चाहिँ नि पुइका यंकी, थ्व श्लोकं अथे धयातःगु खः, हला। अन थन जुइक चाहिँ नि व कपाय् पुइका यंकीबलय् यदि चाहिँ नि उत्साह व वीर्य बसय् चाहिँ नि च्वनाः ज्या याःगु खःसा चाहिँ नि व चाहिँ नि अथे थथे पुइका यंकी मखु। अथे जुयाः उत्साह व वीर्य चाहिँ नि झीसं चाहिँ नि ज्या यात धाःसा चाहिँ नि कपाय् थें तुं पुइकीगु अवस्था मवय्केमाः धकाः चाहिँ नि वीर्य पारमिता पुरे यायेमाः धकाः चाहिँ नि थुके धयातःगु खने दु। थुके नं चाहिँ छु जुइ धाःसा अले ऋद्धिया नं संवर्धन जुइ धकाः चाहिँ नि थ्व श्लोकय् च्वयातःगु खने दु। थथे बोधिचर्यावतारया वीर्य पारमिताया थीथी कथं चाहिँ नि व्याख्या यानाः बोधिसत्वचर्या यायेत व अतिकं हे महत्त्वपूर्ण पारमिताया रूपय् चाहिँ नि व्याख्या यानातःगु थ्व बोधिसत्वचर्यावतारय् खने दु। स्वयं भगवान बुद्धं नं विभिन्न जन्मय् चाहिँ नि जन्मान्तरय् चाहिँ नि 10 पारमिता पूर्ण याना वयाच्वंगु दु। हला, गुकी तःधंगु ज्या यायेबलय् थ्व वीर्य अतिकं हे आवश्यक जुयाच्वंगु खने दु। अथे जातक मालाय् नं स्वल धाःसा चाहिँ नि वसपोलं थःगु जीवनय् पारमिता पूर्ण यायेगु लागि थःगु अंग प्रत्यंग तक हे, हला, नापं चाहिँ नि प्राण तक नं उत्साहपूर्वकं उत्सर्ग याना बिज्याःगु खँत नि झीसं सीके फु। यक्व हे जातक दु थुके मध्ये नि भगवान बुद्धं चाहिँ नि दान पारमिता पूर्ण यानाच्वंगु शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, उपाय, बल, ज्ञान नापं चाहिँ नि पालि साहित्य खःसा चाहिँ 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता तक नं बयान यानातःगु खने दु। आः थन चाहिँ नि झीसं स्वल धाःसा वसपोल भगवान बुद्धं चाहिँ नि, हला, विशेष यानाः सर्वानन्द जुयाः जन्म कया बिज्याःबलय् नं वसपोलं अथे हे थःगु लाहि तक नं त्याग याना बिज्याःगु दु। महासत्वया बाखं स्वल धाःसा नं स्वया बिज्याहुँ, लाहि तक नं वसपोलं चाहिँ नि त्याग याना बिज्याःगु। वसपोलं दान पारमिता ला वसपोलं पूर्ण याःगु जुया जुल अन। थःगु ज्यान तक हे उत्सर्ग याःगु नं खने दु। यदि वसपोलके व उत्सर्ग यायेगु, व दान पारमिता पूर्ण यायेत यदि वीर्य मदु धइगु खःसा, वसपोलके उत्साह मदु धइगु खःसा, वसपोलं दान पारमिता पूर्ण याये खनी मखु। धाःसा थन दान पारमिता पूर्ण यायेत नं वीर्य पारमिता गुलि आवश्यकता दु धइगु चाहिँ नि थ्व विभिन्न जातक माला चाहिँ नि छलपोलपिन्सं सीके फइ, खंके फइ। अथे जुयाः चाहिँ नि 10 पारमिताया श्लोकय् नं छंगु स्वयाबिल धाःसा, आः थन 10 पारमिता, दान बलेन समुद्गत बुद्ध, दान बलाधिगतो नरसिंह, दान बलस्य श्रूयते शब्द, कारुणिकस्य पुरे प्रविशेत धाःथें हानं वीर्यया नं थथे श्लोकं धयाच्वंगु दु। वीर्य बलेन समुद्गत बुद्ध, वीर्य बलाधिगतो नरसिंह, वीर्य बलस्य च श्रूयते शब्द, कारुणिकस्य पुरे प्रविशेत। धाःसा वीर्य धइगु नं थुके नं छु धयाच्वंगु खःसा, यदि वसपोल गुलि नं दु बुद्धपिन्सं नापं शाक्यमुनि बुद्धं नं वीर्य पारमिता पुरे यानागु बलं हे जक वसपोल चाहिँ नि सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःगु खः। अथे जुयाः वीर्य बलं हे वसपोल चाहिँ नि नर मध्ये नं च्वय् लाःम्हपति अग्रम्हपति जुयाः चाहिँ नि वसपोल न्ह्यचिला बिज्याःम्हपति खः धकाः चाहिँ नि थन धयातःगु दु। नापं वीर्य बलयागु शब्द मात्र न्यनां, उके खँ मात्र न्यनां चाहिँ नि व चाहिँ नि छगू किसिमं चाहिँ झीसं वने मात्र न्यनां चाहिँ छु धाःसा करुणाया पुरय् थ्यंकः वनी। धाःसा व कारुणिकस्य पुरे प्रविशेत, अन थ्यंकः वने फइ। अन वनाः चाहिँ झीसं चाहिँ नि सुख, गुलि नं निर्वाण धाःगु खः, व सुख थ्यंके फइ धकाः धइगु शब्द थ्व 10 पारमिताया स्तोत्रय् चाहिँ नि, श्लोकय् चाहिँ नि उल्लेख जुया वयाच्वंगु दु। अथे जुयाः गुलि नं बुद्ध जुया वःपिं, वने धुंकूपिं बुद्धपिनिगु महिमायात थथे यानाः चाहिँ नि लुमंके फइगु जू, झीसं खने दु। अथे जुयाः बोधिसत्वचर्यानिसें सम्यक सम्बुद्ध तक थ्यंकेत नं वीर्य अति हे महत्त्वपूर्णगु त्वाथः खः धकाः चाहिँ नि झीसं सीके फु। अथे जुयाः वीर्य पारमिता झीसं पूर्ण यायेमाः। थ्व वीर्य पारमिता धइगु वसपोल बुद्धपिन्सं नं थःगु जन्म जन्मान्तरय् पूर्ण यानावंगु खःसा झीसं नं त्वाथःया रूपय् झीसं चाहिँ नि थ्व वीर्य पारमिता पूर्ण यानावने धइगु खःसा अवश्य नं झीपिं नं छन्हु सम्यक सम्बुद्ध जुयाः जन्म काये फइ, बोधिसत्व जुइ फइ। हला, झीसं नं थ्व जीवनयात, हला, गथे गुबलय् दुःख जक धयाच्वंगु खः, व दुःखपाखें चाहिँ नि झीसं चाहिँ नि छुटे जुयाः, हला, निर्वाण सम्यक सम्बुद्ध तक प्राप्त याये फइ धइगु थ्व वीर्य पारमितागु खँ कनागु खः। थ्व छलपोलपिन्त थुलि हे जक कनाः थौंयागु थ्व वीर्य पारमितायागु छत्वाःचा खँ थन हे दिके त्यना। धन्यवाद, सुभाय्।